नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी गायक नीरज निराला जे के प्यार से रउआ लोग झिझिया स्टार बोली ले। नीरज निराला एगो ही रउआ लोग के बीच में बात बताओ तनी कि मान ली कि इतना बड़ा जेकर नाम हो जाए, जौन सोचले रही हूँ मंजिल मिल जाए, तो फिर का गरज बाटे ई सब काम में पड़ला के। नाम टाइटल कुछ और आवता, गाना के थंबल कुछ और हो जाता, छोटा कलाकार कमेंट करता चाहे शेयर करता कि भैया ये तो हमर गाना हो, हमर गाना हो। बड़ा दुख होता यार। अरे थोड़ा छोटा कलाकार भी मान ली कि इतना मेहनत कैले बा, केहू बहुत माने कलाकारी लाइन में बड़ा दुख तकलीफ लोग झेलेला। इतना दुख झेल के केहू थोड़ा सा एगो गाना केहू के हिट होखेला, ओकरा के अगर केहू उठा के गा देवे, केहू चुरा के गा देवे, तो ऐसे का माने और भी अब उसे का चाहे जी रउआ। मतलब जब उतना सब कुछ हो गल तो कम से कम छोटू कलाकार के टाइम दी ना, कि जीवन भर मतलब एक छत्र राज राउरे रही ना, केहू के चलल बा ना केहू के चली। समय के फेर विनाश काले विपरीत बुद्धि। तो हमारा कहे के मतलब है कि भोजपुरी इंडस्ट्री के जितना भी सीनियर कलाकार, सिंगर, एक्टर सब लोग बा, सब लोग के आदर हे दिल में बा, लेकिन थोड़ा सा अपनहू के विचार होखे के चाहिए। अच्छा ठीक बा, मान लेनी कि रउअर गाना कुछ और रहे, तो जौन आदमी गलती कैलक आखिर उ के गलती कैलक? जे गाना कुछ और बा और 2-4 घंटा पहले अगर पोस्टर डलाइल, फिर काहे डलाई? फिर उहे ना मुँह के काहे ना पोस्टर बनल, उहे बन जाइत तो इतना विवाद तो खड़ा ना होइत ना। मान ली नीरज निराला के कुछ अलग दर्शक बा, राउर अलग बाटे, पवन भैया के अलग बाटे, रवि भैया के अलग बाटे, दिनेश भैया के अलग बाटे, मनोज तिवारी जी के अलग बावे, सब सिंगर जितना बड़का बड़का, प्रमोद भैया के अलग बाटे, वो गुंजन सिंह के अलग बावे, अंकुश राजा के अलग बावे, सब लोग के अलग अलग फैंस बा अपन। तो जौन गाना रउआ गौले बानी वही से रिलेटिव नाम रखती, टाइटल रखती। का जरूरत रहे गाना कुछ और बा टाइटल कुछ और रख दी? केहू सोची, काहे कि बहुत बड़ा नाम है ना पवन सिंह। रउआ कहत तनी कुछ और है, करत तनी कुछ और है, तो ई सब गलत नहीं खे, शोभा नहीं खे देत एकदम। भोजपुरी इंडस्ट्री के मतलब ऐसे लागता ना कि विनाश के घड़ी आ गइल बा। जब अगिल के हारबा ऐसे ऐसे चली तो पिछिलका का करी? सोची लोग, जानी लोग। और हम माफ़ी चाहें कि अगर हमरा से अगर केहू के ठेस पहुँचे कि ना नीरज निराला कुछ गलत कह दिले, तो ओकरा ला हम क्षमा प्रार्थी बनी। लेकिन हाँ, अगर बचावे के बाद अब थोड़ा सा ई सब विवाद से बचे के होई, गाई कुछ मतलब जौन गाई ओकरे के रखी ना लोग के बीच में। का जरूरत बाटे आलतू फालतू के कैला के? अगर हाँ जे बड़ कलाकार बा, जेकरा पीछे 5 गो 10 गो लोग बाटे डील करे वाला, ओकरा के समझा के रखी कि ना हम जौन करत तानी तू उहे सच्चा रिपोर्ट दो, गलत मत दो। न तो मान ली कि रउआ जानकारी ना हो के पीछे से ही काम होत होके, तो वो आदमी टंगड़ी धो के घिंचत न बराबर। एक चीज़ पर दिमाग लगाई और काम करी, अच्छा दिमाग से काम करी। भोजपुरी इंडस्ट्री के सवाल अगर ई जहिया ख़त्म हो जाई तो यह लाखों सिंगर के, लाखों छोटा सिंगर के, लाखों मतलब इंडस्ट्री जब बंद हो जाई तब मतलब का रह जाई भाई? लोग के सपना अधूरा हो जाई। तो कम से कम इतना लोग के सपना के जे सजवले बटे कि ना हमरा ये लाइन में नाम कमाए के बा, सब कुछ करे के बा, कम से कम ओकरा मान प्रतिष्ठा के ख्याल रखी। ई ना कि अपन पेट भर गई बाकी लोग भाड़ में जाए, ये सब गलत बात बा। अगर कौनो हमरा से गलती हो गल होके तो ओकरा के हमरा के माफ़ करें लोग। ये हमार विचार रहला, हम रउआ लोग इनके बीच में रख देनी। बाकी रउआ लोग इनके मर्जी, जैसन करनी वैसन भरनी। नमस्कार, प्रणाम।